वालेकुम सलाम। सर नालो साईं गुलाम मोहम्मद संजरानी माशाल्लाह छा था ॿुधायो अलाए महबूबन करीम जे शान में सिंगार जो बेटा माशाल्लाह अचो त कयां सुबुह वेठो शाम तुंहिंजे हुस्न खे सलाम तुंहिंजे हुस्न खे सलाम कयां सुबुह वेठो शाम तुंहिंजे हुस्न खे सलाम तुंहिंजे हुस्न खे सलाम अवां जे आमद वारी रात थी वई तुबी में तजलात उहा रात छा प्रभात कंदा बुलबुल वतन बात माण्हू मलक हर का ज़ात पढ़न नबी पिया नफ़लात कई कोयल ही कलमात तुंहिंजी तलब सोना तात लवन पखी अहिड़ी लात वठन नूरी तुंहिंजो नाम कयां सुबुह वेठो शाम तुंहिंजे हुस्न खे सलाम तुंहिंजे हुस्न खे सलाम जॾहिं मुर्के पियो मोर लॻे हीअं अंदर होर नकी ज़ाबिर ॾियनि ज़ोर बेटा घोरिन तो तां घोर छॾे शेर पंहिंजा शोर ॼाण ढगा बणिया ढोर ॿुधी ईंदा वेंदा और चरिया मस्त थी विया चोर चवनि काफ़ियूं ऐं कलाम कयां सुबुह वेठो शाम तुंहिंजे हुस्न खे सलाम तुंहिंजे हुस्न खे सलाम सुभान अल्लाह अवां जो शान अज़ीम अवां खे आणाए अलीम अवां जी हाकमी हकीम अवां जी नेमती नसीम अवां जे कुर्ब में कलीम कुल वली छा क़दीम पढ़नि हमद पिया हलीम मूंखे कसम आहे करीम अवां जो शाही आहे शान कयां सुबुह वेठो शाम तुंहिंजे हुस्न खे सलाम तुंहिंजे हुस्न खे सलाम खणी ख़ुशी मंझा खन जहिड़ी घोर तहिड़ी तन मारे मांझी पियो मन ॾिठो जानी तोखे जन घोरियो तन मन धन मस्तो मस्त थिया मगन कई सदियूं गुज़रा सन ठाहे ढेर कख पन कामिल ज़ुक्र तुंहिंजो कन नकी तलब रखनि ताम कयां सुबुह वेठो शाम तुंहिंजे हुस्न खे सलाम तुंहिंजे हुस्न खे सलाम जे नज़र जा निशान कई सूबनि जा सुल्तान मलूक माण्हू छा हैवान तुंहिंजे मोहबत क्या मस्तान कया पघर परेशान हूरा मल्क छा गिलमान ही कमर तारा आहिनि कुर्बान मूंखे कसम आहे क़ुरान जो आला मक़ाम कयां सुबुह वेठो शाम तुंहिंजे हुस्न खे सलाम तुंहिंजे हुस्न खे सलाम सुभान अल्लाह सुभान अल्लाह।